दाता हिकरे खे छॾे ॿिए जो धारी ध्यान, नानक नाम बिना हो थो पंहिंजो विञाए शान। वाह वाह आखो सतनाम श्री हरि वाह बुलच। ॾह पथारथ वठी प्रभु खां बंदा ढेर लगाई थो, हिकरी शइ जेकी न मिले बेशुक्रा शोर मचाई थो। 10 बि तोखां खसे वठे ऐं ओ 10 बि तोखां खसे वठे ऐं हिक खां बि इनकार करे। कहिड़ो ज़ोर हलाईंदे छा पुॼंदे तूं तकरार करे। ज़ोर न जंहिंजे ज़ोर ते आहे मर्ज़ीअ वारो आहे राम, उन जी मर्ज़ीअ ते रहो राज़ी, उन ठाकुर खे कर प्रणाम। मिठरे उन मालिक जो नालो जेको समझे थो मिसरी, किसमें सुख थो पाए दुख ऐं दर्द वञन विसरी। बाझ करे बाझारो जंहिंखां पंहिंजा हुक्म मञाए थो, नानक उनखे घाटो कहिड़ो जेकी चाहे पाए थो, जेकी चाहे पाए थो। बेअंत खजाना पाए थो, खाए पिए आनंद थिए खुश थिए तो ऐश मनाए थो। जॾहिं शाह अमानत पंहिंजी ओ जॾहिं शाह अमानत पंहिंजी वठे थो वापस मोटाए। अज्ञानी थो रंज थिए ऐं मूरख रोध नथो लाए। पाणई पंहिंजी पत खोए पंहिंजी कार गवाए थो, कहिड़ो मथस विश्वास रहे जो वेसो पंहिंजो विञाए थो। जेकी तो वट जंहिंजो आहे तंहिंखे तूं ई अर्पण कर, मालिक जो थी आज्ञाकारी आज्ञा जो तूं पालण कर। साईं तो ते राज़ी थींदो ॿीणो चवणो कंदे निहाल। नज़र दया जी तो ते थींदी नानक थींदे माला माल, नानक थींदे माला माल।
कंहिंसां कीन निभाई थी। वण जी छांव वणे थी तोखे उन सां नींहुं लॻाई थो। परे थिए थी छांव जॾहिं पोइ मूरख मन पछताई थो। जेकी जेकी ॾिसूं था जग में सभु कुझु आहे वञण वारो, पवी पुठियां छो उन जे अंधा जेकी नाहे रहण वारो। वाट अहिड़नि सां वाट रखी छो पाटर थी पछताई थो। पूरे प्रेम मुसाफ़िर जा कुझु उन मां कीन पराई थो। प्रीत रखे जो परमेश्वर सां मन जो सुख थो पाए सो। नानक मालिक उन बंदे खे पाण सां नेठ मिलाए थो। पाण सां नेठ मिलाए थो। पाण सां नेठ मिलाए थो। बोल गुरु नानक देव की जय। अचो गुरु नानक देव जी हिकिड़े हिन स्वयं भॼन साईं